कर कैसे भरोसा कइल जा कि गांव वाला हमनी को भरोसा करेला सन। सोचे वाला क्या बात बा, भरोसा तो करबे करिए सन ना क्या पिंटू गांव में चला दिख रही भरोसा करेला सन। हां बुझाता ये बटे एकरा तो विश्वास कर। खुश रह जा का हाल बा? ठीक बाटे ठीक बाटे का तो बतियावत रह जा कभी से। भैया कैसे भरोसा कइल जा कि गांव वाला हमनी को भरोसा करेला सन। बैगन कौनो भंडारा में अगर कोई तोरा के कह देलस समझ गया। घर है पूरी आ सभे कोई के खिया दे, अच्छा समझ के एकदम तोरा पर पक्का भरोसा बा। अगर तोरा के कोई कह देलस कि धर है कचौड़ी चला दे तो समझ के एकदम पक्का भरोसा करता। हां अगर तोरा के कोई कह देलस कि बबुआ धर है आलू दम चला दे तो समझ के एकदम पक्का भरोसा करता। बात तो ठीक है ठीक है बा। अगर तोरा के कोई कह देलस कि लो बचवा है काला जामुन आ सभे कोई के खिया दो तो एकदम पक्का भरोसा करता। अच्छा अगर तहरा के कह देलस कि ए बचवा जा हो घर में साली सरहद बैठल बड़ी बढ़िया से पूछ के खिया दो तो समझ के एकदम पक्का भरोसा करता। हां भैया ठीक कहत बा। ए बतिया से कुछ बैल हवा। अगर तहरा के कोई कह देलस कि ए बचवा हमार साली बड़ी अपनी मोटरसाइकिलवा से छोड़ावा ना तो समझ के एकदम पक्का भरोसा यही से हमारा के पूरे गांव में कोई कुछो करे के कहबे ना करे, खाली पानी चलावे के करेला समझ ले। भरोसा के डिफरेंस ये है। भैया तू तो जवान बड़ा तारा के पूरी काना चला दे रहा मतलब तू पूरी पक्का चोरा लेके भागत हो। पूरी ना चोराई ना हम काला जामुन चोरा के चल दी ना।